ये मैया कबेले चल गनी आई हो मैया आहो विश्वनाथ बो तू हे जा का करता हो आ मुर्गा हो तारा घरे मर भात बवदी चलबे ना करेला हो आ तू कनिया बौरिया हो के तू काल है उतरलू आज गांव घूम के खाए लगलू ना चला तारा हमारा घर से कट्टर दुश्मनी बा हमारा घर के ना कोई तरह बियाह में आइला गई रहे तो जाय दे हम आई हो मैया हम का जाय दे प्रेम बढ़ैला से न बढ़ैला जाय दे रवा अपना घरे जा जा लाठी लेबा नहीं हमनी केने बड़ हो का मम्मी जी है सुना अरे बाप हो बाप कनी नो शाम के सारे से करा खाना बनाई ह दाल आई थी दाल पूरी बना दी दाल भेज दा आ दाल पूरी आ सब्जी आ खीर बना दी ठीक न मम्मी जी रोज रोज खाली ये कुल बनेला तो अभी का बनी नया नोचर बाड़ू नया नया बियाह भइल बा तिहे कुल बनी मीठे चुका न बनी आई न तो सादा सुती बनी एक कनी अभी देखा मुर्गा मछली ना बनला मुर्गा मछली खा लू हां जाए तो खा लू तो कने सबुर बना बिना सवा महीना के नो हमनी घरे जे कथा वार्ता कइले रहला जे नया नोचर बियाह कइले रहला न त ना खाला तो अभी कैसे बनी बियाह नया नया बोल बता बताव यही मम्मी जी बारात लौटेला त का दो ससुर में बनेला मछली तो के कहता हो हमनी घरे कुला बना ई कुल बनेला हो कुल जतियन में जान जे कहबू त कहते मम्मी जैसे हमने और ओनियन बनेला न जतियन में हमनी में ना बनेला जनलू आ कनी नु ओही से तार ससुर कला त एबरा बनवा पतोहिले अरे का कहला खीर आ पूरी आ सब्जी दाल में के पूरी उनकर बहुते फेवरेट ह जनलू एक चलते कलहन घर देखत रहिया बढ़िया से तनी हम जातनी एबरा हम उनका घर मट कोड़ बगे दूसरा के घरे बगलिया में गोते तो जानते बड़ गोतिहारा के गोतिहार पुरावे के बानू हमने में आइल बे कॉलेज बहिले बे तो ना तू का कर जइबू तू ना जइबू हम जाता नहीं लेट ले एबर आ कमे खाना बने ढेर खाना न बने का जने छिपा चलेला तो एक छिपा दिहस न एक आदमी के खाए भर जनलू ठीक है बा ते कुल के चलते तारा के कनी आ ध्यान दी कहां तक तो कहां ता ध्यान बा ध्यान बाकी ठीक है बना दे हाँ आय अपन बना के खा लिया पी लिया हमारा के मन तक या बबुओ के खिया दिया बुढ़वे तो बुढ़वा के खिया दिया हम सब खिया देना ठीक न हमारा के ध्यान मत रखे तो बूढ़ी अइहन तो खइहन तब हम खाइब काहे से तू गावे बाड़ू नया नोचर बाड़ू अपन गावे रहत तो बियाह शादी लागले बुन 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 खात हो खबू जबे ना तबे नैहर में बेटी टाटी है नु करेली सर हो जबे ना तबे खा लीसन यही कुल के चलते कहतन तारा के ठीक बा हम जाता नहीं ठीक ना ठीक अपन बढ़िया ले ना रखियो घर दुआर देके केहू आई जाई नु त बहरी में ना निकलनी अपन घूक टांग के केहू ले कह देनी तो फलानिया नहीं की जेकरा के जे पूछी चिलनिया नहीं की मम्मी जे नहीं की हन त अपन इति करी ठीक ना केहू के सामने मन जाइया ना तो कैसन त लबर अच्छा नहीं का करने हुआ तारा के निमन न सिखावतनी आय अब बारू हमारा घर के बासन हो गेलू हमार बेटी पतो हो गेलू तो हमें ना सिखाई दोसर कोई थोड़े ना सिखाई कनिया यही कुल के चलते कनी ही ठीक ना हम जाता नहीं ठीक है अपन घर दुआर देखत रहिया ठीक बढ़िया ले ठीक है जाए बाप रे बाप फिर माता हमर खराब भइल आजो खीर पूरी बनाई और फिर कालो खीर पूरी बनाई तो मियाँ एकदम किचकिचा जाता मन करता नु कि पूड़िया जन बचल बा कचौड़िया लेके जाई केहू घरे मुर्गा मछली केहू घरे बनत केहू घरे गम कोता का हमरा लागता केहू घरे गम कोता जाई क्या छिपवा लेके ओके जन देख रहे त बोलहु लोग जे डर लागता लेकिन का करी हमर मन नहीं के मानत हमरा के जाही दो बाप है मुर्गा के जवाब बा हई हई कितना सुगर मुर्गा बाटे रुको ना जातन दीदी से कहतन दीदी जी चली आज पेट खलिया ली आज बेसी खाए के बाटे हई देखा त हई कितना निक निक बनैले बानी हम पहले ना बना पात हमरा के सब कहत रहे कि फलाना बो के ना बनावे आवेला फलाना बो के ना बनावेला बना देम के आदमी चटते रह जाई अंगूरी बनावे ना आवेला खाली चुपचाप लगावले न रही ना कि करे के ना पड़ी ना तो सब करे आवेला हमरा हां आइयो दादा हमरा घरवा को जाके करेला का अपन करी ना अहियो में का कह देनी चला परे दूधवा बैठले बानी ओकरा के निमन से धके त छुआइबै ना त फाट जाई दूधवा अहियो में तो पाते नहीं छे हां छोड़ाई करे के जे आया बतनी भी अरे बाप
कबे से छुटिया रहे मार गमकत रहे गमक घर ही से बियाह में का कचौड़ी बचल बा अच्छा मुर्गा लेके खा तनी जे आई हो माई कितना नीमन से बनल बा ये दादा कोबल नहीं कितना नीमन लगता खाए में तो खूब मजे आई चावल घट में तो चावल भले ले ले हम चल के जा भागा अपना घर तो अच्छा वो चले वो चलम कैले बड़ भागा हां ये देखा हो तू कतन अच्छा बेहर बड़ू हो बच्चिया तो तनको लाज लागल कि ना हो का से के आइल बड़ू कि दुश्मने घरे जाके अथी करिया आदमी ठीक है दुश्मने घरे डाइन खाली सन देखी आदमी ठीक कहेला अरे वो का लगम दीदी जी लगम नो देखी दीदी जी हमनी घरे नु सब कोई आवेला सब कोई जाला अब एजा कैसन आदमी बड़ा कैसन ना अब जाए दे सास ससुर ना कलन तो हमनी में होत है नु हाय को दिन के कोनी आइल बड़ी हो दादा कि आके हमारा घरे बताओ दिन मैं पीस निकार खातारी कैसन बड़ू हो त लाज नहीं खेला गो त कोनिया तमार पूरी टूंगे में ला जाली सन तू बाऊ तमार गप डरले बड़ू का है कचौड़ी बनल बा सुखल निमन लागत हो जा बियाह में के पूरी बचल बा कोई देखो उससे पहले हमारे घर से जा हट हमार गोतीने देख लेन बड़की तमारे एगो करम ना छोड़ियन हट जा जल्दी भागा भागा कथा कुथी भइल बा तारा घरे के खाता मुर्गा अरे वो बतिया काहे नहीं कि समझाते प्रेम भाव बढ़ेला से नहीं बढ़ेला मान ली सास ससुर ना चला तो हम चलाए सास ससुर को कितना दिन जिंदगी बा बताई रहुआ उठो जा हट उठो इतना सर दे दो भागा कैसे रवा बोला चला ना छोड़ के मंगिया फाड़ दे के गांव टोला के सब जाने तो जा हट चल जा पिछुती में हट हम तो केहू से कहम ना हट जा ठीक है आय भैया अरे हे भगवान हो हम का कम अपन गोतिनिया ले तो मनो नतीजा करी हन कहन के ते काहे के देले बताओ मोने कोई नहीं तो ले आके खा ले आ ई क्वेश्चन बिया ये भगवान जी तू गोतिया पटीदार में गप दे दौड़ के आ गइल हिया खाए खाती दोसर है तो 50 बार का ये हजारों बार सोची तो जतनी कहां बानी मांगत तनी को हम आ गइल के त कतना अथी हो आराम हो गइल ना त पहिले कोई चीजिया करे के बाटे तो सब अपने से करे के बाद धरे के बाटे आई कौची इतना मय जामल हटे हमरा तो बुझाते रखे ई हैं कतना दम पहले टाइट एकदम एकर काड़ा हटुए गछिया हैं अरे बाप हो बाप ना होता टुए हट हो अरे दादा लेके आ गई नी पटा देनी बाप रे बाप हैं मैं पाट में पियाज जो सब हां त पाटे थी ना होई ये देखे तो एक काम करी हां दोसर कोई लान के पाए हैं प्याज पटा देनी हां लगले प्याज बढ़ जाई तो मैं ये भेजवा दे दू पर ठीक नु नयर काहे खाती जी भेजवा दी हो कि अरे बाप रे बोली बोला तनी का जी बेटा हुआ हैं का मार नैहरवा हमरा बुझात टुए कि नैहरवा भेजी ना हर कुड़की का और कुकी के बात तो बाटे कोनो चीज होता तो नैहर ससुरा हम तोहर में ही ई बताई अब मान ल कि जहां ना रही त का एरर बहिनिया घर नंदी घर नहीं भेजते ई सब से यारी ना होला समझी हो जोना चीज से यारी ना होला यारी करो अब बेटी बहन बड़न त आदमी दिया ही नहीं और ससुरारी ना भई रे त मूंग उतना गइल ना मूंग के दाल अजी ई कौची जमल हमरा त बुझात ना धानवा ना तबे ना बिहान जैसे रहे पिटाई रहे वो जमल था हां तबे ना एकदम काड़ा भइल बाटे जी एक गो त रोपे खा जो कुछ भौजी हो हैं कहने के एथी करा पड़ी हो कौची बात करी डीलर साहब से हां तो कहत ना कि तालो के राशन मिली केवाईसी कराए के पड़ी अब राशनों में केवाईसी कराए के पड़ी होला ई आगे लगो एगो केवाईसी पेवाईसी ई कोची लागो टे जी एकदम अरे कुलू सरकारी काम ह 10 गो कागज पत्र लागी एक कागज 10 साली 10 फी जमा करे के बा एक तो बैंक में ऐसा नतिया आयती हो गइल बटे सिस्टम लाग गइल बटुए कि का त कि केवाईसी लाग गइल बटे अब तो तार पैसा ना आवता ना जाता अब ओइ में फंस गइल अरे 6 महीना साल बाबा केवाईसी करा पड़ला ह बैंक में चाहे एथी पर एगो पहिले एगो बैंक बाप रे बाप हमर बियाह हो गइल त अब ओकरा ओहू में केवाईसी खोजता न अरे बाप हो बाप हां खा लेनी ना हो त कहां खाना पूछबू तब खाइब गो सही खाली काट के बनवाइले त हइए बने मुर्गा पानी कनेवा कहत ढेर दिन से के दीदी जी ना होई त मुर्गा ले ले आई ना
बना देले रहती ढेर दिन खइला हो गइल बाटे रोज मुर्गा तू हम खाता दू हम खाता का रोज रोज आवत बाटे घर में मुर्गा मछली आवत बाटे मशरूम के तरकारी बनाओ पनीर के तरकारी बनाओ लोग तार लोग तब का करी अच्छा अब कनेवर और मेहरानुआ के मन कइला से खाए खाती त का करू आय तो तरह तो करनो माने चली के मजाको कइनी कि का हो कनेवा एक पैसा ओकरा काम नहीं खाता खा के डणिया तिया ना ओकरा चूल्ही में आँच लगा के बना कुछ लगा के कोनो काम रहला पर इने सोने भाग रहती है चुप रही ना दूसरा के देख के थी कइले रही ना झगड़ा कर दे हो जाए बस तुरंत ही अस्थिरा जाई में जब जाना तनी को ओकरे पतो से ओकर सास ले बनबे न करला त का झूठा के करले बाटे घर में लड़ाई हो जाई कि ना हो जाई छोटा जा इति कर खाए के बनो त लो त दू करम खाइल तब अच्छा ठीक बाटे जा तनी एथी कर देबे जल्दी जल्दी आओ ठीक बाटे इहो बेटवा के हब गप ना बुझाला ए दादा आय बताओ हो सुन लिन थी बड़की चचिया तो झगड़े ना घर में धइल हटुए हैं ये कदम ही अपना मन के बेटवा भइल बना आ चली हो कहा दुल्हन लिया एक लोटा पानी हो का जनी कोने हुआ कहां रहले हमर त इचको बुझाइबे ना करेला हैं केने गइलू हो यही बतिया में कह दे तो कहे जनु तो कहत के कने हुआ कहि नु त नए नया नचरबानी मम्मी जैसे बोल कनिवा हमरा घरे तब ना कन्या मकौड़ा मारताई त कहां से लौकी हन देखी जब बियाह शादी में हम ना आयोनी त हमावल ना चाहत रहनी है लेकिन हमारा घरे जाके हमरा घरे कैसे लू हो घरे अतर कन्या कैसे हमरा घरे गइली है ए चुप ना रह ये कहा ला गोतिया नहीं नु कब बिगाड़े छोड़ बनावेला ना आइलो झूठो मोटो के दूध उड़ाए हो हम कन्या घर में न बिया दुआ उड़ावत नहीं आवते बई लगले आवताई हम मुर्गा बना के जैसे ही धक कनी के जाए त ले ले थरिया तोपे के देखत त या के 4 गो कचौड़ी ले ले बिया 3 गो 4 पीस मुर्गा निकाल के खातिया हनु बोला तारे घरे मुर्गा बनत हुए आई आदमी के पतो हो जाके खातिया बोला ली फुर चेहरे नहीं खुनो लगले ढेर आंखी में काजर डाल लगत का बोला ली वो त कहत केने बड़ हो कनिया अगर हमर पतो कह दी ना तबे मुंहे पे थूकम ऐसा थूकम तो पाइए जाइबो ठीक है पाइए जाइबो पूछी कहां बड़ हो ससुरी से तोर मोर पतोहिया से मेल माल हमरा नहीं के करवावे के ना करे के बटुए हमरा जरूरत नहीं के हमर दुश्मनीए चली बुझाइल ना कोई के घरे हम चटुआ ना त चाटे जाई आई दादा आदमी जाते हो तो चटवावे लगल कनिया बहुरिया ले आदमी कहले कि तोरा घर के नून ना छुअम जे चटले हो उहे जानत है का मम्मी जी तो कबेले कहां गरो हो घरे में तो नहीं आई क्या कहत है हमारा घर मुर्गा चटत है ए कनी घर ले हमनी के दुश्मनी चलेला ए कनी के घरे गरो हो अब बुझा गइल थुक देला सुन मुंहवा पे के हच्ची न तई ने के आ तो खाई गोरे लई हमरा घर ई के मम्मी जी जानता को नहीं जानता नहीं अपन स्वाग बा के देखे के कहता देखी तो मम्मी जी माने के आंचल ई तो चाहती है सन चाहत है फुटा भतरा मारो जब तू झूठ नहीं खुबरा त क्रिया खेलम तार कहने थी बेटे अपन बेटा बदर क्रिया खाता नहीं तू गइलो मेरा घरे कह हां तो तहार बेटा बतर बेसी हमर बेसी नहीं खे हां हो ए जरा जाओ मुआ सुंगी हो मुर्गा खाइला माकी ना हो बाप अही हो मैया हां ए मम्मी जी अच्छा हाथ पूरा कर सुन अचार मोह के गरम मसाला मिहन गम की सवत हमार गोरलू हो सही बोल अपना बाप के तोरा क्रिया खाए के पड़ जाई बताई सुविधारवा के धियरिया बोल गोरले है का कर गोरले रे कनी गोरले खाए खेबने के का करे गोरले है ढेर तोरा लाल चोत रहे सब एक ना आदमी कोई लाल चोत रहे पिकारता सन खियावत ऐसा लाल चोत रहे रे आई क्या करे गोरले रही किंगे घर से भाव दिन नहीं तो हम ना राम द केहू के घर ढुक के जाई के खालबे भाव दिन रही तो आई ई दाई दुश्मन ले हंसवा है खाते न गोइले है हंसबे न करी हमर दाई दुश्मन देख ले कैसे मुंह बनावतिया आई जब तने खाए के मन बानो भेज दे पतोहिया के हमरा घर चूल्हा चौका करी तेल तासन करी तो खाई ए टिकरा ढेर मत बोल है पर मेहरारू के लिया के जले जो हम अपन पतोही साज ले करे सोतिया निमन करत रे बोलाई तोरे भातरा के ससिया के वो सुमार मारी नो तो रोवे लगत चोरी एकटा चोरी ऊपर से सीना जोरी देखत है ना देखली हमरा मर्दा के दू टाइम तेल घसी ह तारा के जान मर कबू तवन खिया ए तारे मर्दा छछलो हमरा लइका के गोड़ा के धोना में मुत दी त बहानु जाई तारा मर्दा एक आदि पतो तार दुआरे चाटा चलती है मुर्गा मछड़ी जब कि ना जबले जो करे सवतिया निमन करतव नो हसावते सुन त जब भात भवादी हइए नहीं करे चाटे खाती काहे फलाना में
की करे पसंद हवन हम ना जानते हैं? हैं कर नहीं के काहे न हाथ जीभ काहे बढ़ाइले हो काहे के चाटे खाते एका का सौका का छुछुआ चलत अड़ू ये करे खातिर रुक के बड़ा ससिया के बोलावत नहीं आ तो लोल ऊ कुछ वाई नहीं तो फिर से बात कर ए चलो चलो देखा ना आदमी का बोली देखो निमन निमन पीस आदमी के लाज बा अल्लाह जा ए सकने समझ जाने कुकुर चटले बा अपने घर में अरे बाड़ा कुकुर ने नहीं चाहिए बड़ू कुकुर ने निमर तो तोइबे ना कर तू निमर तो तू नहीं अच्छा रहा ए जरा जरा जा अरे अरे जा जरा ए खबरदार हाथ हो लगे हां हम द्वार पे के आवे बोलू का द्वार पर का द्वार पर काय मर ले हैं काय मर कहत है द्वार पे हाथ निकाल के करूया दे दे करू हमारा घर में खोर हुई तू निकाले वाला बड़ा चले जल हाथ पैसा दे ने पहले 7 को पीस खेले बिया 50 रुपए के हिसाब से कहियो बनाए तोरा के हम दे दे हम जो जले हट के खाई रे तोरा कांठी पर जोर दे देबू हां दे दे खाया मत एक कजरा तो देबी न खाइयो कुछ चट्टे बुझाइल ना तोने घर में बात कर लगा खाती अरे हमर भाई अरे हमर सवतिया अरे हमर भौजी कौन ना मारे रे सवतिया गोले मुर्गा खाए मुर्गा कैसे खा लेतीस ए बिन गोरिया इन रे आय आए तो तोरा भातार के बेर लोल ना कुछ नहीं ससिया ससिया मम्मी जी